जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। संगवारी हो, आओ जानथन आज बहुत इंटरेस्टिंग वीडियो लेके आए हन आप मन के लिए, अउ आप मन ला भी बहुत अच्छा लगही। वीडियो देखे के बाद आप मन कमेंट भर भर के कर सकत हो। संगवारी हो, जो अभी खिलाफ चलत हे, जो हमर छत्तीसगढ़ में बिहार तिहार मनात हे, ओला लेके हमन आज वही विषय में बात करबो, जो आप मन ला सुने के बाद आप मन के दिल दहल जाही संगवारी हो, आप मन के भी खून खौल जाही संगवारी हो। तो लगे रहो कंटिन्यू वीडियो में अउ आखिरी तक देखो। तो जहाँ तक आप मन ला पता होही, छत्तीसगढ़ एक ऐसे शहर हरे, जहाँ हर बाहर के जो भी इंसान आथे, ओला यहाँ जगह देथे। संगवारी हो, जब छत्तीसगढ़ के इंसान मन बाहर जाथे, तो ओला कोई जगह एक गिलास पानी दे बर भी इंसान ह सोचथे, है ना? तो ये कैसे जगह हरे, जहाँ हर एक इंसान ला बाहर के, जैसे बिहारी मन आवत हे अउ छत्तीसगढ़ के मन कांदा खावत हे, ठीक है, सही बात। छत्तीसगढ़ के मन ला फोकट में चावल अउ दारू ये सब कुछ मिलत हे, एकर वजह से ओमन ला अपन छत्तीसगढ़ के चिंता ही नहीं है। रही बात बिहार के, बिहार के मन आके यहाँ अपन बड़े बड़े बिल्डिंग ठोक डरे, बड़े बड़े बिल्डिंग बना डरे। अउ छत्तीसगढ़ के मन का बनाए हे? छत्तीसगढ़ के मन ला एक पौवा दारू चाहिए अउ चावल चाहिए, फ्री के मिलना चाहिए बस। बाकी ओकर बाद में छत्तीसगढ़ी अपन ऐसी की तैसी कराए, कोई ला कुछ मतलब नहीं है। संगवारी हो, अभी फिलहाल आप मन ला पता है, छत्तीसगढ़ में बिहारी के जो आए, उकर मन के लिए तिहार मनाए गए हे। जब छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णु देव साय, ठीक है, जब ओला हमर छत्तीसगढ़ के फिकर ही नहीं है, वो अपन का बोलते हैं, संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता है, जब बिहारी मन हमर छत्तीसगढ़ में, तो सिर्फ एक ठो लोटा अउ एक ठो थाली लेके, बड़े बड़े महल बना डरिस, अउ छत्तीसगढ़ के मन आज भी वही के वही है, है ना? छत्तीसगढ़ के मन बाहर जात हे काम करे बर, अउ बाहर के मन हमर छत्तीसगढ़ में आत हे। का है कि ओमन ला अच्छा से पता है कि हमर छत्तीसगढ़ के मन तो चूतिया है, साफ बात। जहाँ तक आप मन ला पता होही संगवारी हो, छत्तीसगढ़ के इंसान ला छत्तीसगढ़ के आदमी हा कभी इज्जत नहीं दे, जितना बाहर के इंसान ला इज्जत देथे। जैसे बिहारी मन ला इज्जत देवत हे, अगर छत्तीसगढ़ के इंसान ह छत्तीसगढ़ के ही इंसान ला अगर इज्जत दे लग जाही ना, तो बाहर के मन के कोई औकात नहीं है कि हमर छत्तीसगढ़ में आके बड़े बड़े बिल्डिंग खड़े कर दे, बड़े बड़े कपड़ा दुकान से लेके हर चीज आज देख लेते बिहारीच मन के मिलही। छत्तीसगढ़ के मन का है, सब दारू पी पी के लोटे पोटे हैं। भूपेश बघेल बोलत हे कि एकर उद्देश्य सिर्फ यही है, राजनीति, है ना। ये विष्णुदेव साय, दया सिंह सिर्फ खुश करत हे बिहारी मन ला, है भाईचारा, ये सब कुछ का चीज है, कोई मतलब ही नहीं है। जब छत्तीसगढ़ में तोला मतलब ही नहीं है, बाहर के मन आके अपन रोब जमा सकत हे, छत्तीसगढ़ के मन मतलब उठ के बोली नहीं बोल सकत हे, ओला दबाए जात हे, तो फिर अपन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ कहाँ रह गे? आप मन ला पता होही संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के स्थापना दिवस 1 नवंबर सन 2000 में होइस। त संगवारी हो, का हमर छत्तीसगढ़ के स्थापना दिवस ला बिहारी मन ह अपन बिहार में मनाए बर दिही? ये चीज ला आप मन जरूर कमेंट करके बताओ। अउ रही बात संगवारी हो, जब हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन जब यूपी बिहार में अपन कलाकारी दिखाए बर जाथे, तब वही बिहारी मन हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला मजाक समझथे, हंसी उड़ाथे हो कि ये मन, इन लोग क्या बात कर रहे हैं, जो भी है, तो छत्तीसगढ़ी बोली के धज्जी उड़ाथे, तो एमन ला शरम आना चाहिए। जो विष्णुदेव साय हैं, ओकर से अच्छा तो भूपेश बघेल रहिस हे, जब पहले मंत्री बने रहिस हे, है ना? अभी तो एमन तो पूरा सत्यानाश करत हे। रही बात अभी सुनाई में आवत हे संगवारी हो, कई ठो आप मन कमेंट में देखो, हमर छत्तीसगढ़ ला मिनी बिहार के नाम से जाने जाथे। संगवारी हो, अब ज्यादा दिन नहीं है हमर छत्तीसगढ़ ला बिहार बने बर। संगवारी हो, यहाँ तक कि यहाँ भोजपुरी गाना सुन लो, रिकॉर्डिंग, हर प्रकार की चीज देख, जहाँ तक भोजपुरी मन ह, यहाँ भोजपुरिया मन जब यहाँ आथे ना, बिहार के हर एक इंसान आहे, छत्तीसगढ़ी सॉन्ग ला सुनना पसंद नहीं करे। काबर हर घर में ते अगर बिहारी के घर में जाबे, तो ओमन अपन बिहारी गाना ला ही सुनथे। अउ हमर छत्तीसगढ़ के इंसान मन ह बिहारी गाना ला ओमन भी सुनथे। जब छत्तीसगढ़ी गाना के इज्जत नहीं है, ना यहाँ के कलाकार के इज्जत नहीं है, ना यहाँ के कल्चर के इज्जत नहीं है, तो फिर का हिसाब से यहाँ पे बिहारी मन के तिहार मनाए गिस? कौन से हिसाब से आप मन ला सही लगत हे संगवारी हो? ये चीज ला आप मन जरूर कमेंट करके बताओ। संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ में बिहारी मन ह जब छठ पूजा मनाथे, इतना धूमधाम से मनाथे, इतना भीड़ देखे के लायक रहिथे, हैं। और रही बात, जहाँ हमर छत्तीसगढ़ के बात आथे हैं, जैसे पारंपरिक धार्मिक तिहार जो हे तीजा, पोरा, हरेली, संगवारी हो, ये सब कुछ धीरे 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 नंदावत जावत हे। अउ काकर सेती? यही फोकटिया जो नेता बने हे ना अभी, उकरे मन के कारण, ये सब फोकटिया नेता के कारण एक दिन हमर छत्तीसगढ़ बर्बाद, पूरा देश बर्बाद होने वाला है संगवारी हो। ओला कोई नहीं बचा सके। जब तक सही ढंग से मंत्री नेता यहाँ आही नहीं ना, तब तक कुछ नहीं हो सके। और फिलहाल हमर छत्तीसगढ़ के का है, छत्तीसगढ़ में रह के इंसान छत्तीसगढ़ी बोलना पसंद नहीं करे तो फिर का हो सकथे संगवारी हो? जब बिहारी आथे तो वो अपन बिहारी भाषा में बोलथे, का वो छत्तीसगढ़ी बोल सीखना पसंद नहीं, का है कि वो बिहार के, तो फिर भाई अपन देश के, अपन राज्य, अपन जगह के वो बात ला करही। हमर छत्तीसगढ़ के मन ला तो होश ही नहीं है, मन तो सिर्फ बिक गए हैं दारू में, है ना। यहाँ तक मंत्री नेता मन भी दारू वारू में बिक गए, पैसा में बिक गए, राजनीति चाहिए बस ओमन ला। दुनिया जाए साले भाड़ में बोलथे ना, वही है, दुनिया भाड़ में जाए, अपना बनता भाड़ में जाए जनता। संगवारी हो, आप मन ला अच्छा लगिस होही तो जरूर कमेंट करके बताहू। अउ तब तक के लिए अपन मन के ख्याल रखू। राम राम, जय जोहार संगवारी हो, लव you all guys.